ऐं ह्रीं श्रीं राजमाताङ्ग्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं सङ्गीतयोगिन्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्यामायै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्यामलायै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्त्रनायिकायै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्त्रिण्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं सचिवेश्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रधानेश्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं शुकप्रियायै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं वीणावत्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं भैनिक्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं मुद्रिण्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रियकप्रियायै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं नीपप्रियायै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्भेश्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं कदम्बवनवासिन्यै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं सदामदायै नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीराजमाताङ्ग्यै नमः स्वाहा।